हर एक पिक्चर हा हर एक आदमी के लिए नहीं बने रहय। तो आज मैं हा पूछूं कम, बहुत कम पूछूं, अउ आज सिर्फ पब्लिक ला देखव आप मन, ठीक है सर? आज पब्लिक सिर्फ देखव आप मन, बाकी मैं हा पूछव नहीं। रिस्पॉन्स तो अच्छा है, थोड़ा बहुत पूछ लेता हूँ। चलो। अब भैया, तोर गमछा मोरे कस हे गा? बहुत घटिया है। राज वजह से बताओ तो। राज खोल दो, राज खोल दो। कहानी वहानी कुछ नहीं, बस विलन बस ला दिखात हे। हाँ। अच्छा, तो पिक्चर में विलन कोन हरे? दिलेश साहू हे, वो प्रकाश अवस्थी। तो हीरो कोन हे? अमलेश नागेश हीरो बने। आप भैया 10 में से कितना नंबर देंगे? 50। 50। 100 में से 100। चश्मा वाले भाई, तोर चेहरा की स्माइल जबरदस्त है, थोड़ा सा बताबे जी। जबरदस्त नहीं है ना। पिक्चर जबरदस्त नहीं है यार। वायरल कर दे। आए हो, बढ़िया। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। ठीक है, अभी बनात हन अभी वीडियो जी। चलो भैया, अमलेश नागेश के पिक्चर देखे जी? हाँ, ठीक है। अब पार्ट 1 देखे रहे? पार्ट 1 देखे, पार्ट 2, 3 के इंतजार। अच्छा, 3 के इंतजार हे गा? चला, ठीक सर। तो वैसे तो काफी भीड़ भाड़ के क्षेत्र है, आज भयंकर भीड़ है संगवारी हो। कैसे सर? भयंकर भीड़ है आज, अउ आज देखे बर मिलथे। तोर चेहरा की स्माइल जबरदस्त है। कैसे लगे पिक्चर? एक तरफा। एक तरफा? हाँ। झूठ तो नहीं बोलत हस? नहीं, नहीं। ऐसे? चलो, ठीक, ठीक। तो वैसे तो हमर डोकरी दाई के चेहरा में जबरदस्त खुशी, एक नंबर स्माइल है। पब्लिक मन के कहना है, कई झन मन तो पार्ट 1 ला देखे नहीं है, पार्ट 2 देखे है। अउ पिक्चर के स्टोरी हा समझे नहीं आथे, कहत हे बहुत झन। भाई, पार्ट 1 देखे हस यार? पार्ट 1 देखेन भाई, पार्ट 2 मजा नहीं आए। सही में? सही में। फ्लॉप है, मतलब हिट हो सकथे, पर थोड़ा बहुत। अमलेश है तो कुछ भी हो सकता है भाई। जी। कलाकार है अपना अमलेश भाई। हाँ। दोस्त है। हाँ, दोस्त है। भाई है, हमारा दोस्त है। जी, जी। भैया, आपके चेहरा में स्माइल बहुत जबरदस्त दिख रहा है, लगता है पिक्चर में आपका 100 रुपया पूरा वसूल हो गया है। वसूल नहीं होया, बेकार पिक्चर है। बेकार पिक्चर है? अरे भाई। कैसे भाई, अच्छा नहीं लगिस यार? हीरो मर गया यार, गुंडा जिंदा है। हीरो मर गए, गुंडा जिंदा है बाबा। हीरो मर गए, गुंडा जिंदा है। कैसे लगिस पिक्चर? बकवास है पिक्चर। एकदम बकवास है। बकवास बना है। अच्छा। अमलेश नागेश ला फाइटिंग मारना चाहिए, बहुत मार खाथे ऐसे हीरो के में। अच्छा। जैसे सन्नी मतलब देओल। कहीं ना कहीं अमलेश नागेश ला फाइटिंग करना रहिस हे। करना रहिस हे, लेकिन गलत करे। गलत करे? विलन मारना रहिस हे। अरे दादा रे, विलन ला मारना रहिस कहत हे गा भैया हो। वैसे तो पार्ट 3 आने वाला है संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हवव, लेकिन कैसे कहे? मतलब अमलेश नागेश ला वो गुंडा ल मारना रहिस हे। अच्छा। गलत कर दिस। लेकिन अब अमलेश नागेश ला मार दिस। ये गलत है ना पिक्चर? गलत हो गए? बहुत गलत हो गए। ओकर से नाराज हस का बाबा? नाराज हस का? मैं नाराज हो गया, अमलेश नागेश मार दिस। तब पार्ट 3 तो आथे गा? पार्ट 3 में अमलेश नागेश नहीं आथे, वो आथे। मन कुरैशी आथे? हाँ। ओहो। वो फ्लॉप हीरो आथे, वो नहीं देखो। वो अमलेश नागेश की पिक्चर है, तेरा क्या? अरे, अमलेश नागेश के पिक्चर है, तेकर वजह से आगे संगवारी हो देखे बर। वैसे तो हमर छत्तीसगढ़ में संगवारी हो, कलकत्ता के रहने वाली एल्सा घोष हा अपन राज ला जमा डारे हावे, जे हा एक्ट्रेस के साथ साथ डायरेक्शन भी करत हावे, यानी कि डायरेक्टर के भी काम करत हावे एल्सा घोष हा। लेकिन संगवारी हो, एकर से बहुत बड़े इम्पैक्ट पड़थे। जैसे कि आप मन जानत हव, हमर छत्तीसगढ़ म हीरोइन के कमी हो जाथे, तब बाहर बाहर ले बुलाए जाथे। अभी हाल ही म देखत हव आप मन, एक हीरोइन हावे कलकत्ता के एल्सा घोष अउ दूसरा हावे भोजपुरी के ऋचा दीक्षित। मिलते ही जे चौका मार। भोजपुरी के ऋचा दीक्षित, जे आप मन ला मोर छइयां भुइयां 3 म देखे बर मिलही ददा हो। लकर धकर ये मन सब संगवारी हो अपन कलाकारी ला हमर छत्तीसगढ़ म देखाथे अउ सब पैसा ला झोल झाल के चल देथे अउ हमरे छत्तीसगढ़ के जनता मन टाटा बाय बाय करत देखत रथे। त दिखावा अपन टैलेंट ला। जे सोशल मीडिया के जमाना है, ऑडिशन देहे के भी जरूरत नहीं है। ऑडिशन अपन मोबाइल में खुद दे सकत हव, अपन खुद के वीडियो बना के शेयर कर सकत हव। तो अपन कलाकारी के त आप मन ला भी मौका मिलही संगवारी हो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में काम करे के। अउ ये जो भीड़ दिखत हे ना, इसने भीड़ एक दिन आप मन के भी हो जाही संगवारी हो, लकर धकर। अभी तो यह भैरा काका के भीड़ हे, लेकिन मैं आप मन ला बता दंव कि अभी भी सुहाग पिक्चर हा कंटिन्यू चलत हवे। जैसे कि आप मन जानत हव, अभी अगर पिक्चर के गाना हा हिट हो गे, मिलियन में चल दिस, तेकर मतलब का पिक्चर हा सुपर डुपर हिट हो जाही? नहीं, असना बिल्कुल अब नहीं होए। पहली होत रहिस हे कि गाना हा चल दिस मिलियन में, तो पिक्चर ला सुपर डुपर हिट बना दे हमर छत्तीसगढ़ के जनता मन, लेकिन अब ऐसा नहीं होए। जैसे कि आप मन जानत हव, कई झन मन ऐसे बोलथे कि भैया पिक्चर हा अच्छा है, कई झन मन तो पार्ट 1 के कहानी ला देखे नहीं है, पार्ट 1 ला नहीं देखे है। कई झन मन कंपनी यानी कि अपन दोस्त यार के साथ आए हावे, त नवा नवा देखे आए हावे। कई झन मन तो टाकीज पहली बार आए हे संगवारी हो। ये जो भीड़ भाड़ आप मन ला दिखत हावे, ये कोई आम भीड़ नो है संगवारी हो, काका के भीड़ है। जैसे कि आप मन जानत हव, अभी हाल ही में मैं मिले रहे हूँ रजत सिंह राजपूत सो संगवारी हो, लकर धकर ये बताही मोला ऐसे कहिके कि हमर भैरा काका ह कहाँ है। वैसे तो ओमन लंगोटिया यार हे एक पिक्चर मा भैया हो, बचपन के लंगोटिया यार नो है, एक पिक्चर मा मैं ओमन ला देखे हों निर्देशन करत, वही नाम से मैं ओमन ला बोलत हवं रजत सिंह राजपूत ला लंगोटिया यार। ये बचपन के लंगोटिया यार कोनो अउ होही, जे हा ये वीडियो ला देखत होही त बोलत होही, "वाह रे तड़फा, लंगोटिया यार मैं हरंव, तैं आने कोई के नाव लेथस," अइसे कहिके, त ओकर लिए माफी चाहत हूँ, जे हा लंगोटिया यार होही भैरा काका के। जैसे कि आप मन जानत हव, अभी हाल ही में रिलीज किशन सेन के संगवारी हो टूरी के बड़े बड़े, मोला नाम लेहे में भी शरम आत हे, तेकर दाई लेके कैसे इसने गाना बना देथे, मोला तो समझ नहीं आथे। वैसे तो ये गाना के विरोध बहुत झन मन करत हावे, अटपटा सटपटा जतना कन हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में गाना बने हावे, सबके विरोध करे बर अब भैया हो यूट्यूबर मन एक्टिव हो गए हावे। एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन विरोध करत हव ऐसन अटपटा गाना के। लेकिन संगवारी हो,